सबके दिल से अभिनंदन, स्वागत, प्रणाम, आशीर्वाद के कामना। और मंच पर उपस्थित अनेकों कलाकार, सब कलाकार हमारा खातिर हृदय में निवास करे वाला है। और हमारा खातिर नहीं में कोई छोट बना के बड़ बा। जे दूसरा के छोट कहला उहे छोट हो, जे दूसरा के पूरा कहला उहे पूरा हो, जे दूसरा के चोर कहला उहे चोर हो, जे दूसरा के नीमन कहला उहे नीमन हो। ऐसे कलाकार पर जितना भी कलाकार मंच पर उपस्थित बानी, चाहे वादक समाज, चाहे नृत्यांगना समाज, चाहे गायक समाज, सबके दिल से अभिनंदन, स्वागत। और सुमित जी के ढेर ढेर बधाई जे आज 50 कलाकार के मंच पर बोलोले बानी। अगर 5,000 रुपया देवे के रही तो 2-4 लाख रुपया लगिए जाए, लेकिन खिस्सा लोग कहे लगी नाई के बारात में नाइए नाई। और अपना शिष्य धनंजय शर्मा जी के दिल से स्वागत, अभिनंदन। माता रानी से निवेदन करब कि खूब भोजपुरी गाना बजाना गा के बिहार के शान शौकत, बिहार के नाम के रोशन करे के बा। और जे भी कलाकार मंच पर बा सबके दिल से स्वागत करब। सबे अपना दिल से गाना बजाना गा के तनी हमरा के सुनाओ, काहे कि रोज गाओ तनी, आज गावे न कि आज सुने आइल बनी। रोज भोजन बनाओ तनी, लेकिन भोजन बनाई बिना आज भोजन खाई। यही के साथ सबके स्वागत करब। ई 3 जने बैठल बड़ी, एहू लोग के स्वागत। ई लो इंद्रासन के परी हो, इंद्रलोक में आसन लगोले वालो। एक के साथ श्रोता के बहुत बहुत अभिनंदन और निवेदन, कलाकार के कलाकारी से आनंद लेके खूब आशीर्वाद दे के ताली बजा के मनोबल बढ़ाओ के बा। लेकिन मनोबल खाली तालिए से ना बढ़ेला, माला के संगे मालो खोजेला। ऐसे माल माला दोनों मिलल तब माले माल कलाकार होला। 10-10 रुपया रोल देत रहे तब लोग हुमच हुमच के गावत रहे। और एगो कॉमेडियन बड़ी सुंदर आज वायरल हो रहा बा, जेकर कॉमेडियन बड़ी सुंदर बा, लौड़ा सुर वाला। और एकरा के रुआ सब अश्लील बात समझब, वेद पुराण के चीज है। लौड़ा सुर असुर के नाम रहे, राक्षस के नाम रहे, लेकिन कमेंट में लोग एकरा के गंदा भी कहत हुई। तो लौड़ा सुर कोनो गलत चीज ना हो, लेकिन ओकरा के सुने में तनी उरठ लागत हो ना। वही में लौड़ा के जगह में दोसर कुछ डाल दिए तो तनी गड़बड़ हो जाए। ऐसे लौड़ा सुर के कॉमेडियन के स्टार बउआ बैठल बनी। और बॉडी से तो लागत नहीं, पहले हमनी के एगो 4 मीनार सिगरेट आवत रहे, उससे बॉडी कोनो कमजोर नहीं के। लौड़ा सुर का शरीर बहुत जबड़ है भाई। वो लौड़ा सुर से देवता डेरा था, ये लौड़ा सुर से हो सकता है कि मच्छर भी ना भागे। और सुमित जी से निवेदन बा, कृपया के मंच पर सारा कलाकार के सम्मानित करी और दर्शक के भी सम्मानित करी। काहे कि सबसे लमर कलाकार वो होला जे कलाकार के कलाकारी से आनंद उठावेला। हलवाई तो मिठाई बनावे के जानता, खाए के नहीं के जानत। ऐसे बनावेला लेकिन खाए वाला ही जानता कि मीठ बा की तीत बा। ए सरुआ सबसे ज्यादा कलाकार बनी। ये कलाकार के साथ से सामे सरुआ सब प्रेम से नहीं दे रहल बनी। चैनल भाई निमन निमन गीत के अब रिकॉर्ड करे के बा, खाली रुआ लो होवे रिकॉर्ड करता नहीं। बोर मरद पर अबे की देवर पर ई सब ना, काहे कि सारा प्रोजेक्ट यही में ढुकल बा। सारा कलाकार यही जी आके फंस गइल बड़े। यही जी कोनो कहता है जे चाय पियबो तो 100 बरी जियबो, कोनो कहता है जे खीर खइबो तो कहियो ना जइबो, कोनो कहता है जे पर थ्रेसर बैठेबो गहूं निमन दाई तले वाल में तो कहते हैं शुगर मिल बैठाए। ओ बताओ शुगर मिलू अपने हे पर बैठा देता तो मुखिया ओकरे पीछवा से जाई। एगो कहते जे भोजन करे एक ढलाई बा। ऐसे एकरा से कलाकार लोग दूरी बनाओ। ये हमने के महतारी के भोजन जब देवे के हमने के पेट पर ना रहेला तो हमने के जननी अजनक नाभि कहल जाला। और नाभि से ब्रह्मांड तक ईश्वर के वास होला। यही के द्वारा हमने के माई के पेट में ब्रह्मा जी भोजन भेजले। तो कृपया इस चीज को इस्तेमाल न करें।
ये आग्रह है कलाकारों से। जय हिंद, जय भारत, जय बिहार, जय भोजपुरी कलाकार। हेलो, हम चाहेंगे बाबा आप ही सम्मानित करेंगे हमारे